घर के माता तुली हाई अरब धर ले ही धीरज जनिया कुताई टेंशन में हमरा के जनी न मुआई टेंशन में हमरा के जनी न मुआई हो धर ले ही धीरज जनिया कुताई टेंशन में हमरा के जनी न मुआई मिली फल मिठाई इंतजार के जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के हो जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के बुरा न मानी हई बात के जान जाई सैया तो रख दी काट के बुरा न मानी हई बात के जान जाई सैया तो रख दी काट के कैसे दिखाई हिया फार के जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के हो जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के होला दिन ता जरूर होई रात हो दुनो तूफानी कब होई मुलाकात हो होला दिन ता जरूर होई रात हो दुनो तूफानी कब होई मुलाकात हो रखिया नजर ना उतार के जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के हो जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के धर ले धीरज जनिया कुताई टेंशन में हमरा के जनी न मुआई मिली फल मिठाई इंतजार के जी भर के माता तुली हाई अरब जाए ता बहरा भतार के हो जी भर के माता